राम राम बेबे सारियां ने। तो ठीक होंगी आप? और बेबे मैं भी हूँ ठीक के। देखो, चुंदड़ी तो है ना, गोटा ला के आप चमका द्यां, हाँ, गोटा ला के बहुत सुंदर बना देंगे उसने, बना देंगे ना, गोटा ला के, फ्लावर ला के बहुत अच्छी बना देंगे। और प्लेन कपड़ा हो है ना, जो जुकर यो प्लेन कपड़ा है, वो सूट में किसे रंग, किसा डिजाइन बना दे, बना सकां हाँ उसमें, मानो हो, प्लेन के ऊपर भी आप डिजाइन बना देंगे, रंग गेर के उसमें डिजाइन बना देंगे, पेंटिंग कर देंगे, मानो हो बात ने, वीडियो ने पूरी सुनियो। और इनका के करां, जो यूट्यूब की चमची हो रही है एक दूसरी की, वा उसने, वा उसने, मतलब कहवै हैं, ठीक है, चमची है बेबे ये यूट्यूब की, इतनी टक्कर हो रही है। एक तो बड़ी उम्र की है, एक छोटी है भाई, ला लो। पहली तो बात मैं न्यू कहूँ, किसी की बेटी के गैल दुख हो जा है ना, चलो ठीक है, वा सोशल मीडिया पर आके अपना दुख जाहिर कर रही है। चलो भाई, किसी का फैसला करवाने के उसके बीच में चले गए, नहीं निमटदा तो उसतै दूर हो, उसकी हर एक चीज़ तै दूर हो, उसका परिवार फैमिली तै दूर होना चाहिए, जमा जड़ तै दूर होना चाहिए। जब उसका बस का ही नहीं, तो उसका फैमिली में घुसना ही नहीं चाहिए, ठीक है। और फिर चल एक बात बताओ, फिर म्हारे पंचायती रह गए के अगल्यां की? वो पंचायती नहीं होता जो अगल्यां की सुणे है, अगल्यां की सुणी और फिर उसे बेटी के पाछे लाग ले, उसे के पाछे लाग ले। वा तो देखे एक कोनी 1000 खसम बना रही है, वा तो 50 बना रही है। उस पंचायती ने, बीचले पंचायती ने कोई मतलब नहीं होंदा, वो उनकी आपस की टक्कर है। वो 50, वो कौन सा भाई कम रह जा, छोरा कौन सा कम रह जा है? उसने बीच में पंचायती का तो इतना होया करे फैसला, अक भाई देखो, हमारा पे निमटा तो ठीक, हम दूर नहीं, हमारे एक बात में दूर हाँ, आपकी कोई बात के बीच में नहीं आंदे। यो के हो रहा है? इब देखो कौन सी शर्मावै है भाई, यूट्यूब पर बता, कौन सी शर्म मान रही है? तेरा गाभरू बेटा हो रहा है, गाभरू होवेगा, किसी की गाभरू बेटी हो रही है, होवेगी। इतना ज्ञान और देवे हैं, तेरी गाभरू बेटी होवेगी तड़के। म्हारे तो गाभरू बेटे, अरे गाभरू बेटे होंदे ने तो ये गंदापण यूट्यूब पर बोलो है कोनी दामी, ठीक है? छोड़ दो इसने, गंदा बोलना छोड़ दो, ठीक है? और यो है ना, ये कंट्रोवर्सी करनी, किसी की बेटी की इज्जत उछालनी छोड़ दो, हैं भाई। देखो, कोई किसी का हाथ नहीं पकड़ के ल्यांदा, ना कोई किसी ने ठांदा, ठीक है? और न्यू कह ने बोले, एक कोनी तीन ब्याह, हमने न्यू बता दो, उसके पक्के साइन करण की हमने क्या टोरी है? जिसकी लुगाई है वो बोलो, कह तो आए कि जिसके ब्याही थी वो बोलो, हैं? कह तो वो सहमी है कि खसम मीडिया पर को, हाँ भाई, ये सबूत है, तीन ब्याह करे थे इसने। वो कौन सा घाट है? वो खुद मीडिया पर कोनी आंदा, वो तीन ब्याह करे, पहले ही बैठा, तीसरा ब्याह कर रहा है। किसी ने कहना नहीं चाहिए, किसी बाण बेटी की इज्जत नहीं उछालनी चाहिए, ठीक है? थोड़ी ही शर्म करो भाई, इतनी एज के आदमी हो गए आप, इतने बड़े हो गए, तो आप न्यू देखना चाहिए कौन से लेवल पर आप हो। मतलब देखो, एक आदमी का, हर आदमी का मतलब पद यो होवे है। इब ला ले, एक तो आदमी इसा हो, किते भी खड़ा हो जाए, उसने कोई टेंशन नहीं, उसकी कोई इमेज में फर्क नहीं पड़ा करता। एक आदमी भी इस जगह पर खड़ा होगा तो यो भूंडा लागे है। ये देखो, अमित बोस है, छक वीडियो बनावे है, सारे काम करे है, लेकिन वो है ना, ये गुंडी गांडी, ये नाचे है ना डांसर, इनका ऊपर वो खड़ा हुआ ना स्टेज पर, वो बहुत भूंडा लागे है, क्योंकि उसकी इमेज है। देखो, वो एक्टिंग ये करदा बढ़िया लागे है, उसकी वाए छवि है, वाए बढ़िया लागे है। मैं तो बताऊं बात, तो हर आदमी ने न्यू देखना चाहिए, तेरी इमेज कित है और तू कौन सी उम्र में आ रही है। तो अपनी उम्र का भी थोड़ा बहुत लिहाज करना चाहिए। देखो, चाहे जवान उम्र होगी हो, चाहे जमा बूढ़ी फूस होगी हो, 70 साल की हो, इज्जत तो उसका भी वायो है। छोटी छोरी हो उसका भी वायो है, जवान का भी वायो है, बिचली उम्र वाली का भी वायो, इज्जत सबकी बराबर होवे है, ठीक है। 80 साल की बूढ़ी हो चाहे बूढ़ा हो, छोटा गलत काम कर दियो, न्यू कहेंगे, "रे डूब गया के, बुढ़ापा में इसने दिख कोन रही।" फिर पंचायती आदमी बनेगा और पंचायत के फैसले कराओगा और फिर ये कर्म करेगा, न्यू कहेंगे, "पंचायती बण्या फिर हर यो, फिर ये काम करदा।" सीधा सीधा जिसकी लुगाई है ना, जिसका ब्याह राखी है और अपनी बेटी की खातर लड़े है, क्या तो छोरी का बाप आके बताओ अक ये प्रूफ सै मेरे धोरै, उड़े उड़े थी गलत, ठीक है भाई। आपस में ये छोड़ दो कंट्रोवर्सी, किसी ने ज्ञान देने एक दूसरे धोरै, कहना अर कुहाणा, क्यों लड़ाई कर रहे हो? सबकी बाहण बेटी की, चाहे कोई कितनी देख, यूट्यूब पर किसे न किसे का नहीं बेरा, अपनी मुंह की जबान सुनी बताऊँ हूँ मैं, मैं बताऊँ हूँ सब भाई, जुकर मेरे मुंह तै सुन लिया आपने, सच्चाई लगी, आपने कमेंट कर दिए, हाँ वो सच्चाई है। भाई देखो, मैं तो एक बात और बताऊँ आपने, भाई मैं कोई नहीं झूठ बोल दी किसी बात में, मैंने बोली नहीं है। कोई भी मेरे स्यामै वो नहीं बोल दी होगी, झूठ बोल दी नहीं होगी, वो एक कहने की बात है। अक भाई देखो, किसे ने है ना वो नहीं करना चाहिए, एक दूसरी का नहीं बेरा होगा, लेकिन आपस में ना लड़ो तम। वा उसकी कह, मन्ने तेरा बेरा, मन्ने तेरे चिट्ठे पाड़ दिए, नू पाड़ दिए, कोई किसी के चिट्ठे नहीं पाड़ सकता, ठीक। और नू कहन करा, अपनी तो भले ही लागा, दूसरे की सी लागा, अपनी हीख में लागा जब बेरा पटा, अपनी हीख में लागा जब बेरा पटा, थारी तो कह दे, थारी तो इज्जत उछले है, हैं? और ईब ला ले मन्ने मेरा परिवार कहवा है, अक नू है, नू है, मेरे गैल इतनी भूंडी करे, अर मैं वीडियो बनाई कह दूं, म्हारी तो इज्जत है, म्हारी तो छोरी अलग की वीडियो बनावे। अरे मेरी तो किमी इज्जत है कोन, थारी इज्जत है, वा बात होगी, हैं? सबकी बाहण बेटी की इज्जत एक सी हो है, समझ गए? थोड़ा सोच लो, इस यूट्यूब पर बंद कर दो ये एक दूसरे के। जब बनानी है तो अच्छी बात करो, अच्छे फैसले कराओ। देखो कल अंकल है, मन्ने इसकी बहुत बढ़िया बात लागे है भाई, मैं गलत नहीं कहूँगी, चाहे सारा देश गलत कही जाइयो, ठीक। अर ये बात मैंने बनती भी देखी है अर बनन लाग रही है। अर वे गलत लागियो तो बता।